बाजारिया पे हमर सैया में सतिरिया चलावेला करनी बसूलिया हे हमर सैया में सतिरिया चलावेला करनी बसूलिया हे हमर सैया में सतिरिया। 7 बजे ड्यूटी करे जाले टेम्पू गाड़ी से आवे आधी रतिया सैया पी के दारू ताड़ी के 7 बजे ड्यूटी करे जाले टेम्पू गाड़ी से आवे आधी रतिया सैया पी के दारू ताड़ी के करे नहीं घरवा के फिकिरिया गे सैया मिलल में सतिरिया चलावेला करनी औ बसूलिया हे सैया मिलल में सतिरिया चलावेला करनी औ बसूलिया हे सैया मिलल में सतिरिया। एरिया में चर्चा चले मिस्त्रिया चंदन के कारे लगी तारीफ होकर बनावल मकान के एरिया में चर्चा चले मिस्त्री